मोरो दाई, एही धरम ले एही धरम ले धरमे हो, आवो मोरो दाई, एही धरम ले धरमे हो। दाई तोरा टिके नोनी अचहर, अचहर वो, अचहर, पचहर, ददा तोरा टिके धेनु गाय। दाई तोरा टिके नोनी अचहर, पचहर वो, अचहर, पचहर, ददा तोरा टिके धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिके धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिके धेनु गाय। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस ओकर बाद भांवर होथे। हाँ, भगवान के चरण कमल में मेघनाथ सोनवानी जी के सपरिवार के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, सतीश कुमार के ओर से 100 रुपया, मनोज कुमार नागेश के ओर से 100 रुपये टिकावन में द्रव्य दान, भगवान मनोकामना पूर्ण करे। सुंदर धर्म टीका होय लग गे, टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बेटी बिदा होथे, सबले ज्यादा कोन रोथे वो? का नाम? मोनेश अउ मीनाक्षी के ओर से द्रव्य दान भगवान के है। हाँ, मीनाक्षी अउ मोनेश के होता। मैं उल्टा के हूँ, नहीं गा? हाँ, ले तोरे हिसाब से मोनेश अउ मीनाक्षी ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। तब बेटी बिदा होथे, सबले ज्यादा कोन रोथे वो? बेटी बिदा करथन, त सबले ज्यादा कोन रोथे? एक मौसी हे, मौसी ही रोही कहीं, आओ टिकान टिके हे, तेकर सेती रोथे। ता कोन रोथे ज्यादा? माँ, वो फार्मेटी हे, भोरहा मत रबी। अच्छा, मोर सोपी ततकी जुवान, मैं का करंव बेटी? कही, देखो गा, 108 गाड़ी बला लो गा। दांत ओट ल बइठारथे कही। अउ उद्दे, हाँ, वो दुल्ही दुल्हन निकलन दे रोटी ले, वो टुंग टांग उठ जाथे, रमेश्री, सरसों तेल दे दई, दरर गेन दई। रोटी पीठा ल सकलो निया खात हो। ओला रोटी के दुख हे, बेटी के दुख हे कथो। अरे पर घर ले हम आए हन, अउ पर घर जात तेकर बर का रोना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त सबले ज्यादा बेटी बिदा म पिता रोथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पिता के हृदय 36 टुकड़ा हो जथे। काबर? बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो तुमन पिता के गर्व करथो, कहीं बात हो जाही नहीं त हमू बाप के बेटी अन कहात रथे। लुटरू पुटरू के बेटी समझे, अइसे कहे। हाँ, सुखबती लोझर वाली नोनी के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, का नाम? तोरन अउ मयंक के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तब बेटी बिदा होथे तब पिता के हृदय 36 टुकड़ा हो जथे। काबर? बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। हाँ, बेटी मन गर्व करही त अपन पिताच के करही, है नी? पिता घलो गर्व करही त बेटीच के, मोर बेटी गा सरपंच बने हे, ये दे पद में हे ते मोर बेटी जी, ये। कइसे? तब बाप के कसम खाथो तुमन, कहीं बात होगे नी, एको दू मुटका दे दिन दमान छोकरा मन ते गली में निकल जाही, हमू बाप के बेटी आन। इहाँ मार खा बर आन, आन रे, तो डेरोठी नी खुंदन कथे, हमू बाप के बेटी आन। कइसे? हमन झगरा होथन त दई कसम खाथन, माँ कसम रे का समझथस कहे। हाँ, छोकरा मन दईस कसम वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बाप के दुलौरिन बेटी, महतारी के दुलौरा बेटा। अब बेटी बिदा करत हे, हाँ, त पहिली के मन उसने सिखोय, पहिली अब्बल लगाव गा मइके से। बेटी मन, मई मन एको झन आ जाए, गाँव के मन गुजरत रहय नी, त घर में चल दे, नी जाबो त कही डारे हे जी, बेटी आ हे एक झन गाँव के हमर, है नी? अब परिवार के बेटी अही तेकर घर नी जाए, रोज जात रहो नी, घेरी बेरी नी जान, काबर प्रेमे नहीं है, न वो बेटी से लगाव नहीं है, ना वो बेटी घलोक परिवार से लगाव नहीं करे। अब मइके से कोई लगाव नहीं है, वो पैसा धरा दे रही है। हव, लड़की मन ल पैसा धरा दिस, तहन नंबर सेंट होगे, हेलो, बागबाहरा मिलोगे जी, कत हत तोर दुखई, तोर चाल में कीरा परे। त कहाँ के लगाव हे? माता पिता से लगाव हे? नहीं। एकरे सेती त आदमी गलत सलत रस्ता पकड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पिता के प्रेम नहीं हे, है नहीं, परिवार से लगाव नहीं हे, काकरो प्रति डर नहीं हे, अउ डरे नहीं हे ते आदमी कहीं भी कर दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो परिवार के प्रति, हाँ, सुमति रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, तब घर ह बनथे भैया। परिवार ल समो के राखना कोई मामूली बात नहीं हो। हाँ, अच्छा अच्छा आदमी नहीं सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोल सही गे त लही गे, ये बात सुंदर। तुलसीदास के विवाह होथे, विदा करे लगे बेटी ला रत्नावली। अउ जइसे विदा हो कहिन हे, तब ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति रिहिस हे। अउ जब ले रत्नावली आइस हे, तब माया झपा गे ददा। देख, तब भक्ति रथे तिहां भगवान रथे, अउ माया रथे तिहां भगवान हा जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब माई लोगन ल देख के माई लोगन मोहाथे वो। एको ठन प्रतियोगिता में देखे हो, माई लोगन ल देख के माई लोगन मोहाथे का कथे? छोकरी ल देख के छोकरी हे, बल्कि अउ दुश्मनी हो जाही। मान लो एको झन बने पहिर के रेंग दिही नी, तो दूसरा घुसिया जाथे, मिट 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 करत दुखही। एकरेच कर होही या दुश्मनी होही, लेकिन माई लोगन ल देख के माई लोगन नी मोहाय भाई। कइसे? त भक्ति झलोक नारी हे, अउ माया ह झलोक नारी हे। त भक्ति रथे तिहां भगवान आथे, अउ माया रथे तिहां भगवान हा जाथे। त ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति रिहिस हे, अब माया आइस नी, त कथा ल भुला गे, अउ तुलसीदास व्यथा म भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका आसक्त हो गे रत्नावली के प्रेम में, त भगवत कथा ल भुला गे ददा। 2 साल ले तीजा नी भेजिस, तीजा नी भेजिस तुलसीदास। तुमन जाथो नी तीजा कथा, मुड़ी ला डोलाव पथरा हो। कइसे तुंहर हुलसी मन बने हे, तुलसीदास ले बने। 2 साल ले तीजा नी भेजिस, आइस गा हरिसुख हा। भांटो कथे, काय हरिसुख? तीजा ले बर आए हों जी, अउ झोला म ठेठरी परे हे। कथे, तोर ठेठरी ल धर अउ जा, हमर घर के नी जाय तीजा वीजा। त सबके बेटी, सब घर के जही, हमर घर के नी जाय। गरवा गाय ल कोन बांधही रे? हमन एक सरवान ते हे। 2 साल ले तीजा नी भेजिस गा। अउ 2 साल ले तीजा नी भेजिस नहीं, तीसरइया साल तीजा के मौका फेर रिहिस। तुलसीदास के नगर डहर जाती होगे, हरिसुख के आती होगे। हरिसुख आइस त रत्नावली चौन नी मारत रहा। हरिसुख हा कथे, दीदी, आ हरिसुख, बइठ बइठ। कइसे आएस भइया? तीजा ले बर आए हों दीदी। कथे, ते कार आए होबे भइया, तोर भांटो नी भेजे तेला जानत हंव। तब तो हरिसुख रो दिस गा। महतारी के तबीयत बड़ा खराब हे दीदी, अगर ये दारी नी जाबे त ओकर मुख ल देखे नी पाबे वो। एक घांव चल दे दीदी, त महतारी के तबीयत खराब हे कहिके सुनबे, बेटी माई मन सुनही त चुपे रहू, चुपे रहू का कथे। रो डारिस गा रत्नावली हरिसुख, बइठ भइया जाहूं कहिके। कपड़ा लत्ता जोरिस, संखरी लगा दिस अउ परोसिन ल बता दिस, बहिनी, महाराज आही तेला बता देबे, मैं मैहर जात हंव मोर मइके, महतारी के तबीयत खराब हे। संखरी लगा दिस, चल दिस। इंकर जाती होगे तुलसीदास के नगर डहर ले आती होगे। तब जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण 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 कृष्ण कृष्ण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। सुबह शाम बोल बंदे। संखरी ल देख डारिस। रत्ना, कथे, कहाँ रत्ना? वो तो खसक गे। ये रत्नावली। अउ चिल्लाइस त पड़ोसी मन कथे, महाराज, बोरोर बोरोर झन चिल्ला त। कहाँ हे रत्नावली? कथे, ओकर मइके चल दिस, ओकर भाई ले बर आ रिहिस हे। अरे, बिना पूछे चल दिस, त मरे जी एक जुवान पूछत रही तोला, ओकर महतारी के तबियत खराब हे। संखरी ल ठेल लेतिस गा। अतका आसक्त रिहिस हे रत्नावली के प्रेम में तुलसीदास, शायदे कोई आदमी फंसे होही ओतका आसक्त में। कइसे? वो नारी के प्रति अतका आसक्त हो गे रिहिस हे कि कथा कहानी सब ल भुला गे। तीजा नी भेजिस, कथा कहानी भुला गे, मांगे ल नी जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका आसक्त अउ चल दे किहिस नी, त संखरी ल निहरिस गा, उही कर बइठ गे, रत्ना, तोर बिना घर ह चाबे बर कुदाथे वो कहाथे। संखरी ल ठेल लेतिस, अतका आसक्त तुलसीदास, हे नी? उही कर बइठ गे, लेकिन पानी नइ पीस ददा। रत्ना, मोला तोर से मिलना हे। सावन भादो के महीना ददा, रच रच पानी बरसे के शुरू हो गे, बादर गरजथे, चिरी ढार। आजकल पानी गिरतिस गा? सोच न रे भाई, कइसे? त ओला हमन बनाए हन। सरी पलाट के पलाट रबी फसल बोए हस। इहाँ ले उहाँ वो देवता मन घूमे बर निकलथे। कइसे? देखथे हो? या, ये बरसात हे त गर्मी यार। त एक झन अउ रथे ते, गिरा देना कहीं होय। जब पाय तब गिराथे, देवता धोखा खा जाथे। मैं पहिली केहेंव का, आदमी के विश्वास करे के लइक नइ हे कहिके। एकरे सेती मरे मुर्दा ऊपर ओ काली मैया पांव राखे हे, मरे मुर्दा ऊपर शंकर जी बइठे। जियत मइनसे कतका जुवान का कर दिही, कोई ठिकाना नहीं। देवता सन ल धोखा दे देथन हमन, समय ल बेसमय पानी, नहीं तो पहिली अभी गर्मी के दिन हे, लक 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 अभी से धुकत रथे, त अइसे ओढ़े ऊपर ओढ़त हे, हैं? बात समझ आत हे? पलाट के पलाट बोथन, पानी जब पाय तब गिरत हे, कइसे? हाँ, ये तो सब कारण हे। गर्मी के दिन में गर्मी नी लागत हे, ठंडा के दिन में ठंडा नी लागत हे, बरसात के 4 महीना हे, तेमे पाँव नी फीजे, त शरीर कहाँ बने रही? पहिली धुक धुक के पानी गिरे, हे नी, नांगर अइसे जोतन, त नांगर जोतत रहन, कतको पानी गिरे अउ नांगर के कुर में रेंगन नी, पाँव गरम गरम मिले, वो हमर शरीर बर बड़ उपयोगी रहिस। हव, कुरे कुर में रेंगन, नांगर चले त। कतको पानी धुक धुक के गिरत हे, तब ले वो पाँव में नांगर जोतइया ल ठंडा नी लागे। काबर? वो तो तरी पानी गरम गरम रहय। धरती गर्मी, जतकी हमन धरती से, हाँ, दूर होत जात हन नी, कई ठन बीमारी हा पकड़त जात हे। पहिली खाली, खाली पाँव अइसने रेंगन, कतको भोमरा जरे तब ले शरीर बर फायदामंद रहय। अब चप्पल, सैंडल बिना चलन नी, त वो धरती से दुराव होत जात हे, ओकर बल हमन ल मिलबे नी करे। कहीं चीज ल ऊपर डहर फेंक देना, वो तरी म गिर जाही। काबर? धरती म पावर हे ओला तीरे के। कइसे? त हमन तो अइसे बीच में ब्रेक राख देन, हमन ला झन तीर दे। हमला कोई मतलब नहीं तोर से। अउ एती धरती मैया की जय, छत्तीसगढ़ महतारी की जय। अउ देखबे ते धान ल अइसे जूता म रम जाथे वो साहब। त कोनो मतलब हे? कइसे? उही अन्न ल खा के हमन जियत हन, उही अन्न के अपमान करत हन, त फेर कहाँ के जादा दिन के जीवन हे, बताओ ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दुराव होत जात हन नी, अउ दुराव होत जाबो त इही त हमर मन के संकट हे। पहिली के सियान मन 80 साल, 90 साल, 100 साल, ओकर पार घलो कर दे। कइसे? ओ देखो बइठे तेला। नाती के अउ देख डारिस, तीन झन देख डारिस काती अउ। ता का फूल मत कटे का? तो डोकरी दाई ला। हाँ, अब ओकर उमर ला देख ले, ओतका दिन ले हमन ला जीही कबे त नी जिया। ता वो तो पाके के शुरू हो गे हमर मन के ये दे। 30-35 साल में खतम, 40 साल में राइट। कइसे? अब ओकर उमर ला देख ले, ओकर उमर के अभी नी होही एको झने कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाती के अउ तीन झन वह पंथनी देख डारिस, हे नी? वहू से की चुपरही कोन जनी अउ देखही तइसे लागत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, त पहिली के अउ अब के म अंतर हे, काबर पहिली के शरीर हे नी, सियान मन के संतुलित रहिस हे, हाँ, बंधे रहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिड़िरिरिरिरिरि ढार, पानी गिरे लग गे। सावन के बरसा बरसत हे ददा। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो। बजाना सुकुरदुम हो जाता। कई झन कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवान ले आहे। उसने मत कर, मोला डर लाग। ये लीले लुलाए बर आहे का रे, कहे के लगे। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चला हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। बादर गरजे लग गे, पानी पूरा आगे ददा नदिया में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नदी पूरा हे गंडकी नदी। आधा रात के तुलसीदास निकल गे, रतना, मोला तोर से मिलना हे। अतका पानी में गिस, अउ गिस ते अतका हो गे, अउ गिस ते मुड़ पुलिस, ए बाबा, मर जाहूं बाबा। फेर निकल गे पानी ले, रतना, मोर तोर से मिलना हे, कइसे करंव? ये नदी ल पार कइसे करंव? ओतके जुवार बिजली मारिस नहीं, त एक ठन मुर्दा बोहात आत रहय, मुर्दा, लाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पूरा आथे तेमे नहीं जाना चाहिए, कई ठन उहां मटेरियल बोहा के आथे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पूरा आथे पानी, तेमे मत जाय ददा। हव, लाश बोहात आत रहय एक ठन, दू चार दिन हो रहिस होही, माटी दे रहिस होही, उखन उखनी बोहात आथे गा। त भई, हाँ, सदगति में हावे तेकर बात अलग हे, दुर्गति हो गे तेल देखे सकबे, कीरा बजबजात हे, मर गे रहय, फूल गे रहय, अउ बोहात आत हे, ओला देखिस हे, अउ तुलसीदास कथे, "वाह रतना, मैं मया करथों, तइसने तहू मया करथस हो, त तो डोंगा भेजे हस का, तोर आँखी नहीं दिखे, डोंगा हे त काय हो?" ओकर ध्याने नहीं हे ना, ओला त रतना से मतलब हे, ये लाश से का मतलब, वो लाश में बइठ गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सदगति मरही तेकर सम्मान हे, दुर्गति होगे तेकर का। हव, हमन नान नान रहेन गा, एक झन डोकरा फांसी होगे, पढ़त रहन। हाँ, झूलत हे वो। जीभ ला चाबे रहय, एक अंगो झूलत रहय, हमन देखेन, चौथी पांचवी पढ़ा, अच्छा झूलथे यार, कहाथन। अउ घूम घूम के देखेन, वो झूलत रहय अइसे। हे नी? अउ अब्बड़ लंबा लिस्ट हे, तइसे लागत हे। अउ एमन गे रहिन ते उहाँ लिखवाए बर गे रहिन। अउ बने करिन, कहाँ इहाँ नाव ल बतात रही। ओकर सही हो जाही, मुनेश अउ मीनाक्षी सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा झूलत रहय ओहा, अउ देखेन ओला, बने लागिस ओतका जुवार। अउ भात खा के सुतेन तहाँ रात के झूलिस ददा ओहा। मैं उ दिन ले नहीं देखों, ते झूलत रह जा रहा, मारत रह, दूसरा के नींद खराब करे बर। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो लाश बोहात आत रहय, तेमे बइठ गे, अब बइठ के, हाँ, नहाक गे ददा, वो मुर्दा में बइठ के नहाक गे तुलसीदास। अउ नहाकिस त छोड़ नहीं देतिस गा, वो पार गिस हे त तीर तुरी कहू वो धिया दिस, वापसी में काम आएगा कहिके। ये, अब पहुंच गे आधा रात के नदी के ओ पार। तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। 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 आधी रतिया हो, आधी रतिया, तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। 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 आधा रात के जा खटखटाए लगे, रतना, खोल दरवाजा, ए रत्नावली। वो तो रज रज पानी बरसत हे, फाटक लगे हे, हे नी? अउ पानी बरसत हे, सुते हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली सुते हे, ओकर माता जी हरि सुख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रज रज पानी बरसत हे, नींद परे हे, हे नी? गोदरी कथरी ओढ़े हे, सुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली अब्बड़ ठंडा, ये पैंती जी लेवा, परत हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। त सिरज के दूसरा घर चाहा पिए जाय, पहिली डोकरा मन, कहाँ जू कहिके, आन, आन, तोर आदत रद्दी तेला जानत हँव। अच्छा पियेच के जुवान आथे दई, कहाय कई झन। अउ पानी ल डार देवो कहाय, शक्कर दूध नहीं, अब गा पानी। डुबुक डुबुक डबकाथे चाहा के पानी, अतेक बाटू नहीं पूरे अउ डार दे पानी। शक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओंठर भसकाथे फूटका चानी। लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जाही किरवई अउ बोरसी। तरी डहर गोरसी लगे रहय, अउ दोलगा खटिया अउ गोदरी अउ कथरी। नावा रथे ते गोदरी ए, अउ जे चिथरी चिथरी हो जाय रथे ते कथरी। अउ तरी डहर गोरसी, अउ दोलगा खटिया, है नी, अतका हो गे त फेर जड़कल्ला के मजा आ गे। एती लहुटबे त बीचेच में, एती लहुटबे त बीचेच में, बाउंड्री बाहर नहीं हो सकत हे। दोलगा खटिया में कहाँ के बाउंड्री? अउ ताने वाला खटिया में अइसे सुता देना, ये कई घांव गिरे हे वो बेंजो वाला। तागा से पाटा ल गिरे त पाटा में अइसे बाउंड्री घेरवाय, गिरो झन ददा कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अइसे, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद परे हे, ओतकी जुवान बिजली मारिस ना, त ए परवा ले ए परवा सांप लामे रहा एक ठन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए परवा ले ए परवा, नानमुन सांप गौहा डोमी नहीं बबा। ए परवा ले ए परवा लामही, ए छत ले ओ छत, नानमुन सांप हे। हम जगन्नाथ गेन, त उहाँ ले भुवनेश्वर चल देन। भुवनेश्वर गेन त देखेन नंदन कानन में सांप किंग कोबरा। हव, सही में इहाँ ले वहाँ बिजली खंभा सही लंबा। मैं समझ गे बस, इच सांप में झूले हे तुलसीदास ददा। ए परवा ले ए परवा लामही ते ह, नानमुन मुसलेड़ी में थोरे लाम जही। कइसे? ए परवा ले ओ परवा लामे रहा। वाह रतना, कपाट खोले ल झन लागे कहिके डोर बांध दे हस ओ कहिके ओ सांप के पूछी ल धर के चघ गे, पटउआ बर ले उतर गे, रतना वाली सुते हे, तेकर मुसरिया म जाके बइठ गे। अब आधा रात के कोनो ला, आधा रात के जाके मुसरिया म बइठबे, है नी, मुड़ ल चीस होही, घबरा गे गा रतना वाली हा। चोर, चोर, चोर किहिस ओ। अउ चोर किहिस तब तो तुलसीदास कथे, चोर नी हों, तुलसी हर तोर मार गारी खवाबे का। कइसे? तब कहे लग गे, हाँ महाराज, अतका भरे पूरा म ते कइसे आ गे? वाह, ते डोंगा भेज, टार दई नी भेजन, चल देखहूं कि जाके देखथे, ते कीरा बजबजात रहय गा, ओ लाश में लड़ेर दे। ई हर डोंगा ए, अब का जानन वो, हम तो इमे बइठ के आ गे। ओतका जुवान तोला नी बसइस, कथे काला ध्याने नी रिहिसे, सबसे बड़े ध्यान। कइसे? इहाँ ले तोला बागबाहरा जाना हे, ते खड़े हस रोड में। बागबाहरा जाना हे, उही डहर ले नहाखी कोनो तेल नी जा। इधर गिस का हे ओकर बाबू? अब हम तो अब खड़े छन हे, कहाँ गे हे? उधर ले गे हो। तोर ध्याने नहीं हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन होथे घटना। हाँ, ध्यान हे तुलसीदास के त रतना ऊपर हे, वो लाश ल का जाने, सांप ल नी जाने, डोर हे कहिके चघ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए जइसे चघिस हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फाटक तो लगे रिहिसे कति ला, कथे वो डोर बांधे रहे ते ह, टार दई नी बांधन, त वो सांप ह लहुट गे रहा ए पार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े जान सांप, एती देखना सांप निकले। ए नहीं, पूछी ल धर के झिकबे, सांप नी घबरा गे वो, का झिकथे कहिके, वो लहुट गे रहा सांप ह। घुदे रतना, डस दिही कथे, तैला झूल के चघे त नी चाबिस हे अजर ह। तोला घुसिया गे रतना वाली महाराज, धिक्कार हे तोर प्रेम में, है नी? थोड़को प्रेम अगर भगवान में लगाते, ते तोर बेड़ा पार हो जाती। कइसे? हाड़ मांस के पुतला बर अतका आसक्त हो गे महाराज, मैं तो जीवन भर बर तोर सेविका हूँ, है नी? जीवन भर बर मैं तोर सेवा करे बर आय हूँ, एक रात बर मोला त्यागे ल नी सके हो। धिक्कार हे आपके जीवन ला, है नी? जे हाड़ मांस के पुतला म आसक्त हो गे हो, एक रात बर मोला त्यागे नी सके हो। मैं तो जीवन भर आपके सेवा करे बर, आपसे विवाह हो हे मोर। मरे जिए के रस्ता ल अपना ले हो, लाश बुड़ जाती ते ऊंचे बुड़ के मर जाते, ये सांप डस देती ते प्राण निकल जाती। कइसे? धिक्कार हे, बाम्हन घर जनम धरे, वेद पुराण के ज्ञाता हो, संत महात्मा के संगत में रहे हो। कइसे? अब आज करम करत हो, अइसे करम ते दुनिया लाज शरम में मर जाए। एकरे सेती माता पिता त्याग दिस हो, तोला जनम देके, मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। तोला पैदा करके तोर सेती, तोर वियोग में माता अउ पिता बीत गे, त अइसने काम करहू त नाम रोशन होही महाराज। अइसे किहिस नी, तुलसीदास रो डारिस गा। हाँ, जेकर बात ल समझथे, तिही आदमी समझाथे। जेला हमन जादा प्रेम करथन, तेकरे बात ह समझ आथे। कई झन मन नी मानत रहय नी, जान बहिनी, तोरे बात ल मानथे या, जान तिही कबे। काबर ओकर वो प्रेम हे ना, अउ ओकरे बात ल मानही, वो दूसरा के बात ल नी माने। रत्ना वाली म अतका आसक्त रहिस हे, जब रत्ना वाली बोलिस नी, तुलसीदास के आंख से आंसू बरसे लग गे। हाँ, रतना, ते मोर गुरु बन गे वो। अब दे मोला भिक्षा, आज ले मैं बैराग्य साधन करहूं, किहिस नी। रत्नावली घलोक रो डारिस, वाह महाराज, एक नारी ल ते गुरु पद दे दे, अपन के नारी ल ते हा गुरु कहि दे, एकर ले बड़े अउ सौभाग्य के बात का हे नारी मन बर। देख, जे नारी ला अपन गुरु मान लीस, घर के चलाए के सूत्र मान लीस जे नारी ल नी, त ओकर घर कभी नी बिगड़े, मैं बतात हंव। तुलसीदास असन बैरागी बन गे, ओला घर ले निकल जा कहाथे। आजकल के नारी मन ते घर में रह कबे तभो नी रहय अजरहा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जे नारी ल गुरु बना लीस, जे बेटी ल गुरु बनाथे, है नी, जे परिवार ल गुरु मान के चलत हे, अच्छा बात बोलत हे नी, नानचन लइका, सत्य बात बोलत हे, वो गुरु के बरोबर हे। जहां ल ज्ञान के बात मिल गे, उही तो गुरु हे, तब तो परिवार चलही। एक झन के सात झन बेटा रहय, सात झन, सात झन बहू अउ डोकरी अउ डोकरा। अउ लक्ष्मी भरपूर उंकर घर। आधा रात के लक्ष्मी प्रसन्न होगे गा ओकर घर डोकरा करा। बेटा, कथे, "काय दाई, कोन अस तेहा?" अइसे कथे, "मैं लक्ष्मी माता हूँ बेटा, अउ तोरेच घर थोरे रहूं गा, मोला तो दुनिया भर ला देखना हे। अब मैं तोर घर ले जाहूँ, अब नी रहूं। अब का मांगबे वरदान ते मांग ले," किहिस गा। वो डोकरा कथे, "नहीं दाई, हमन सात झन, मोर बेटा हे, सात झन बहू हे, अउ सबो झन ला पूछथन, बइठथन, चर्चा करथन, त कोई चीज ला पास करथन। अब ते मोला एके झन मांग कबे त नी मांगों भई, त कइसे करों?" अइसे कथे, "त ले आज भर अउ रुक जा, काली पूछ के बताहूं तोला," किहिस ओ। लक्ष्मी माता कथे, "ले रात भर अउ रुक जथों बेटा," किहिस, रुक गे। होत बिहनिया डोकरा अपन बेटा मन ल बलइस, सातों बहू ला, सातों बेटा ला, अउ कहे लग गे, "देखो जी, काली लक्ष्मी माता ह प्रगट होय रिहिस रात के भई, हमर घर ले जहूं कहाथे। अउ मांग ले वरदान, जे मांगहू ते दुहूं कहाथे, का मांगो?" तब बड़े बेटा कथे, "2-4 कुंटल सोन नी मांग ले रहिते गा," अइसे कहाथे। एक झन कथे, "हीरा मोती मांगबे गा, जादा कीमत वाला हे।" एक झन कपड़ा लत्ता, एक झन जमीन जायदाद, एक झन महल अटारी, हे नी? सब ले ओकर छोटे बहू रहय ते चुपे रहे रहय। कथे, "बेटी, तहूं त घर के सदस्य हे, बोल ना, का मांगा?" अब सब बड़े मन तो बोलत हो बाबा, मैं का बोलूं? "नहीं, नहीं, तहूं बोल।" तब कहे ल, "अब तुमन कहत हो त मैं बोलत हंव।" कइसे? बड़े कहत हे हीरा मोती, वो कहत हे सोन चांदी, वो कहत हे जमीन जायदाद, महल अटारी, कपड़ा लत्ता, तब का मांगबो तेला बता। लक्ष्मी माता के, हाँ, कृपा से सब परिपूर्ण हे। हाँ बाबा, ओला कहींच मत मांग किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो छोटे बहू कहत हे, कहींच मत मांग लक्ष्मी माता। त वो तो मांग के हे, मांग कहि किहिस बेटी। देख ना तहूं हा, कइसे बड़े बड़े मानथे, सोच पेलथे का ओहा। ए दहा नरिहर चढ़ाबे करा। सती सरे धोखा खा हे। हम साफ स्पष्ट कहत हन। त गा, हाँ, ओती बइठो तुमन, रेंगे बुले के जगह मत बइठो। हाँ, ओकरे करा पूछा, शक्कर कते दहा हे। धोखा खा गे रिहिस। त, हाँ, नरिहर देबे भइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। राधे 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 श्याम से मिला। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में पूर्वी, हाँ, बघेल के ओर से 30 रुपए द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मेघनाथ सोनवानी, रवि सोनवानी के ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। मेहतरीन सोनवानी के ओर से 20 रुपए द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। दसोदा हुलेश नागेश, हाँ, ग्राम कस से 50 रुपए द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, कस्तूरा नागवंशी 50 रुपए द्रव्य दान, सोहद्रा जगत के ओर से 101 रुपया द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जय होवय मैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे मैया तोरे जय होवे ना, दान के देवैया तोरे जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवे ना। ओ जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सात झन बहू रहा त सबले छोटे बहू ला पूछे लगे, "बेटी का मांगा?" कहे लगे, "बबा, ओला कहींच मत मांगो।" त वो तो मांगे ल कहे बेटी, कथे, "एके ठन मांगबे का? हमर परिवार में सुमति रहय, एके संग रहन, भले गरीब रहन, एक कांवरा ल बांट के खाबो नहीं, लेकिन सुमति रहय, घर परिवार टूटे मत, अतकी वरदान मांग लेबे," किहिस नी। हाँ, रात के लक्ष्मी प्रगट होई तब कहे लग गे, "मांग वरदान बेटा।" कथे, "का किहिन तोर बेटा मन?" "अइसे त अब्बड़ चीज के मांग करिन दई, सोन चांदी, हीरा मोती, कपड़ा लत्ता, महल अटारी, लेकिन सबले छोटे बहू किहिस, इही बात में सबो झन पसन्न हन।" कइसे? "हमर घर में सुमति रहय, सुमति रहय, हमन परिवार टूटन मत, एक्के म रहन, भले एक कांवरा ल बांट के खान, अइसे कहि के हमला वरदान दे दे, तहन भले जाबे चल दे," किहिस नी। लक्ष्मी माता कथे, "अउ कहाँ जाहूँ बेटी, उहेंचे त मैं रथों," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास महाराज उही कले भिक्षा लिस हे, रत्नावली रोए लगे, "प्रभु, जात हस आज, मोला गुरु के दर्जा दे दे, आपके साथ में मोरो नाम रोशन होही," कहिके भिक्षा दे लगे। तुलसीदास आधा रात के यमुना नदी तीरे तीर कांसीपुरी बर चले लगे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। चले लगे, यमुना के तीरे तीर कांसीपुरी पहुंच गे। अस्सी घाट में तुलसीदास महाराज निवास करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कांसीपुरी में दर्शन करिस, अस्सी घाट में निवास करे हे। हाँ, तुलसीदास महाराज, समय बीते लग गे ना, तो शिव जी कृपा हो गे। तुलसीदास ल कथे, "तुलसीदास, रामचरित मानस के रचना कर जी।" कथे, "महाराज, अब मैं अबोध कहाँ लिखे सकूं?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले मैं सहयोग करहूं किहिस त सपना में शिव जी बतात जाय, काबर रचनाकार तो शिव जी हरे ना, रचि महेश निज मानस राखा। सपना में बतात जाय, तेला तुलसीदास लिखत जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2 साल 26 दिन में रामचरित मानस ला तैयार कर दिस तुलसीदास महाराज। अब जइसे रामचरित मानस तैयार होइस ना, त बड़े-बड़े पंडित मन आगे कांसीपुरी करे, हमन ग्रंथ लिखेन तेकर पावर जादा हे। तुलसीदास कथे, मैं थोरे कहात हों भैया, एकर पावर जादा नहीं, हम परीक्षा लेंगे। तब कहाँ परीक्षा लेबो? चलो विश्वनाथ मंदिर में। त सबले तरी में रामायण ल राख दिन, ऊपर में ग्रंथ मन ला, अउ तारा जर दिन, कूची ल अपने मन धर लीन, अउ शर्त का हे, शिव जी सहमति दे दिही, ये वेद पुराण ह जे ऊपर में रही सबले, ओकरे महत्व जादा हे। अइसे कहिके तारा ल जड़िन, निकल गे। बिहनिया जाके तारा खोलिन, देखथे त 100 ले तरी म रिहिस रामायण ते ऊपर में हे, अउ शिव जी दस्तखत कर दे हे, सत्यम शिवम सुंदरम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के रस रामायण में भरा हे। एकर महत्व बढ़ गे। का ना? हाँ, आदि सोनवानी अउ विजय सोनवानी के ओर से द्रव्य दान अर्पण 151 रुपया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। रामायण के महत्व बढ़ गे, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के रस एमे भरे। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, सबके रस ल एमे भर दे हे शिव जी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दर्शी साहू, हाँ, मोहबा से फलेश साहू, हाँ, द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय। तुलसीदास महाराज के नाम अंकित होगे रामचरित मानस में, तुलसी कृत रामायण। तुलसी के नाम अमर होगे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसी के साथ में माता पिता के नाम अउ रत्नावली के नाम, परिवार में एक आदमी अच्छा काम करथे, त जम्मो परिवार के उद्धार हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक अच्छा आदमी निकल गे, त समझ जाओ ओकर साथ में पीढ़ी में, हाँ, बढ़त जात रथे। भाई, अपन आचरण ल बना के रखन, त हमरो पीढ़ी अच्छा बन सकथे। हमी मन ह खराब हन, जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। दई ददा मन नी सुधरबो, त लइका कइसे सुधरही, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, हमी मन गिलास छाप में हन, त वो ह कइसे सादा रही कथा? एको दिन तो तोर जूठा ल पाबे करही, है नी? अति मत, मई लोगन मन सीख जात हे। छोकरा ल दरवा हे कथे, ओकर ले दरही त जादा मई लोगन मन होगे। हव, घर वाला ल एक गिलास, त घर वाली दू गिलास, त पाखा म नी डांटही ओ छोकरा ल। हमर दार उसने चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एती नारा लगात हे, नारी शक्ति जागेगी, मंदोदर भागेगी, अउ ते कहाँ भागबे? है नी, वहाँ कमांडो बने हे, सर्र के सीटी मारे, अउ ओकरे घर वाला मंद पिए, त कइसे करबे ते? वहू गए, गड़प हो गे। है नी? हाँ, घरो घर मंद पकड़े ल गिन, है नी? त जेकर घर कमांडो बने हे, तिकरे घर मंद बनात हे। त कइसे सीटी मारबे? दूसरा घर जाके पकड़बे, अउ तोर घर के सीटी ल कोन पारही? त ये सब बात हे भइया, त हम सुधरेच नइ हन, अउ दूसरा ल सुधारबो कबो? त इही त अधूरापन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हम सुधरबो तब दूसरा सुधरही, हम सुधरेंगे, सुधरेगा। ये तो भाई हमन अपन आप ल सुधारन, दूसरा गलती में पर्दा हव डालथन हमन, अइसन बात नहीं। अपन आप ल सुधारो, दूसरा का करत तेकर पीछे नहीं जाना हे, अउ दूसरा के पीछे जान त फिर अपन आप ल कोन देखही? ते दूसरा के, हाँ, गलती ल गनत गनत तोर जीवन पहा जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में साक्षी रहना हे जीवन में। हाँ, माता जी के ओर से कांटा खुसरी का हे? वंदना, हाँ, वंदना नेताम परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तुलसीदास ऊंचे निवास करे हे, रोज अस्सी घाट में जाए, हाँ, तो नित्य क्रिया जाएगा। बड़े जान कमंडल में पानी धरे अउ नित्य क्रिया, हे नी, ओ दारी थोरे सेप्टिक वेप्टिक बने रहिस वो। त जाए पानी बांच जाए, तेला एक ठन बोइर रुख में रुको दे। 31 दिन ले पानी रुकोइस बोइर रुख में। हाँ, अब 31 दिन ले रुकोइस नहीं, रात के एक प्रेत प्रगट होगे ददा। तुलसीदास सुते हे तेकरे करा आगे। तुलसीदास! तुलसीदास कथे, "ते कोन अस ददा?" कथे, "मोर नाम प्रेत हे जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेत हे? कथे, "हव।" "त ते कइसे आय?" कथे, "मैं तोल वरदान दे बर आय हूँ। त मैं तो तोर पूजा करे हूँ, न पाठ करे हूँ, न नरिहर सुपारी, न अगरबत्ती, वाह, कइसे नी करे हस?" "कब करे हूँ?" कथे, "रोज करथस।" "कतका दिन होगे?" "एक महीना होगे।" "कहाँ पूजा करे हूँ?" कथे, "बहिर जाथस अउ पानी बांधथे ते नी रुकोथस रे। ते तोर मन में दया हे बेटा।" कइसे? भले अशुद्धि पानी वहा, लेकिन का होय, तोर मन में दया हे। मंदिर पूजा रोज करो अउ तीरथ करो हजार, मन में दया धर्म नहीं तो सब कुछ है बेकार। कतको तीर्थ यात्रा कर, कतको मंदिर देवाला बनवा ले, कतको पूजा पाठ कर, अउ काकरो प्रति तोर मन में दया नहीं हे नी, निर्दया हस, त फेर का मतलब तोर उपासना रहे से? कइसे? रोज तीर्थ यात्रा जात हस अउ घर में कटिंग दुकान खोले हस, चकाचक गोंदत हस, त तोर पाप ह कटही का कथों मैं? त अइसने बात तो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हफ्ता में तीन घांव पार्टी मनात हे वो, हफ्ता में कई ठन मर्डर करत हे कुकरी के, अउ हर साल तीर्थ यात्रा। मंदिर पूजा रोज करो, तीरथ करो हजार, अउ मन में दया धर्म नहीं हे, त सब कुछ हे बेकार भइया। हे नी, काकरो प्रति दया राख, अउ दया रथे तभे सफल होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, हे नी, तुलसीदास ल कथे, तोर मन में दया हे बाबू, अब मांग वरदान। तुलसीदास ल कथे, महालटारी दे देंव गा, भूत परेत ह देख, हमला का मतलब हे, वो भूत होय परेत होय, ओकर आशीर्वाद से मतलब। हम तो सब ल पाँव पर देथन भई, तोर काम ल करते। वो मसान गड्ढा में जाओ, ऊंचे पाँव पर देथन, जा। हे नी, उहाँ कतका कन भूत परेत होई, जा पाँव परत हन, हमर काम बन जाय, बिगाड़ झन, तमाशा झन करते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पाँव परत हन, ओकर बावजूद पेलही करथे ना, तब ओकर बर तैयार रथन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो पार सोच ले भई, पाँव परे हन तेमे मान जा, अब नी मानत ह त फेर वो पार देख। हाँ, बांधे छांदे ल झलो काथे हमन। प्रेम से बोल दुर्गा। ये धोखा खा हे सोनावारा सरगी में। जग चलेगा अब्बड़, हे नी जग। सिरकट्टी वाला सोनावारा सरगी, बोरसी पहांदा बोरसी डहर। अब वो प्राइवेट कार्यक्रम झलो के लगे, छट्ठी में चल दे। अब तरिया डहर गेन, झुलझुलहा के बेरा, बड़े जान अमली पेड़। अब जइसे मुंह कान धोथन, झरझर झरझर शुरू करिस गा ओकर। भई हमर बर रात होथे, ओकर बर बिहनिया होथे। अब एक घुसिया गे, कहत हे, "हमन कीर्तन वाला हन, तेला डरवाथस, एक मंतर मारहूं तोर खाना दाना बंद हो जाही," किहिस गा। अब उसने किहिस तहन आ गेन, कीर्तन झलो कहि डारे, अउ सुते हन, मोर पलंग हे, ओकर पलंग हे, आखिरी में रहा। कोन जनी का होय, त ईच ला चपके जाके हो। सांस ला, वो दे, वो दे गा कथे, "का हे?" वो चपके सही ला, "नहीं ते छाती ल मढ़ाए रहे होबे।" अइसे हाथ ल मढ़ाए रथे, कई झन सपनाथे, अइसे हाथ ल करके सुत, वो तो सुतन नहीं दे, चपके गा। देख न गा कहीं कर कथे, तब भगवान में नरिहर माढ़े रहा। उसने नरिहर ले, भई कहीं होही पाँव परत हन, नरिहर बिहनिया लेग दिही ल सुतन परत देखे। कइसे? हाँ, ओतका जुआं ल अइसे नींद परी ते हमन नहा खोर डारेन सुते छे। तागा, तब बिहनिया वो नरिहर ल धर के गिस, अउ वो अमली पेड़ में चढ़ाइस, "का देवता हे जी?" कथे, "सर बहिनी माता हे गा, गाँव के मानता।" वो दिन ले चेत गे हे, नी कहाय कहाँ छे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, एक दिन मोला मरे रहिती खटिया म सुता दिन अजरहा म। वो घर छाड़ा रहाय गा, डोकरा एके झन रिहिस हे, हे नी, ओकर बेटा मन नौकरी में, अब वो घर में मर गे। अब मर गे त दूसरा मन फेंकिन ओला, ओकर बेटा त आय नहीं हे नौकरी में, त बात ले बस्सा जाही, त दूसरा मन ह कतक हियाव करही, वो गद्दा ल नी लेगिन ओकर। ओ बेड वेड ल सकलिन अइसने, ओकर चद्दर मद्दर ला, अउ गद्दा ल छोड़ दीन, अउ लेग गे, आइन तीजनहान करीन, पांचनहान करीन, ओकर बाद कीर्तन में हमन ल बलइन, दसगात रख दीन, हे नी? अउ कहाँ सुतही महाराज ह कथे, उही में मोला सुता दीन गा। वो गद्दा ओकरे, ओमे चद्दर ल भिचा दीन, अउ सुते हमें। रात होइस तहन कहाँ वो तो अइसे करे, कपाट ला टें करे, मैं कहाँ हवा म बाजत होही, फेर ओ धाम। फेर एक कनी हो तहन फेर टें करे, या, गरू गरू लागे का, कइसे करबे? अब भास हो जथे, मैं हाँ नी बने के हूँ। टूंग ले उठे हूँ, इकर मन के बीच में जाके सूत गे हूँ। तहन कहाँ के बजई वजई? नी बाजिस, हे नी? हाँ, ये मन बिहनिया उठ के, या, ते तो में सुते रहे, नहीं, मैं सूत गे। बिहनिया उठे, नहाय ल गेन, त पूछेन, "काय जी, इहाँ कइसे होइसे?" वाह, जे बेड में सुते हे महाराज, तिमे तो वो मरे रही डोकरा, अउ ओकर गद्दा ल भुला गे हे लेगे बर की। कइसे? तब बिहान दिन वो गद्दा लेगिन, अइसे, अइसे ताकि परदेस कर ले सब बड़ सजाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई जगह बन जाथे, कई जगह गड़बड़ हो जाथे, अउ सबो चीज ला सहिबे त ते परदेस घूमबे, फोकट थोरे खाय ल मिलही। राम राम कहना, दार भात खाना, अइसे बात नहीं हे ददा। कई जगह सजा झलोक होथे। त काजू किशमिश ला जादा खा देबे, सोचे लाग गे। इहाँ 3 घंटा बइठे नहीं सकत, एमन सब भोगे हे अभी। परन दिन हमन चल देन उहाँ। कोन गाँव हे गा? सारागाँव, रायपुर सारागाँव। भक थारी काजू किशमिश ले दे दीस गा। अब भूख तो लागत रहा, गबा गब धरी में। ता परन दिन सब ढर्रा चले हिंकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता जादा खाबे तहू मरना हे। हाँ, संतुलित भोजन करबे, हाँ, सही सही रबे तब चलबे, जादा भोगबे नहीं। ता अब्बड़ मिलथे बाबा मन ला, काजू, किशमिश, सेव, केरा, हदरही के मारे खाबे त मर। 3 घंटा इहाँ बइठना हे फोकट का। सब झन तो उठ के चल दी, ते कहाँ जाबे? ते उठबे त गाँव भर के, "कहाँ जात हस महाराज?" कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी बने ददा, त सब चीज ला नियम से चलबे तब ते चल सकबे। ये बात तुलसीदास महाराज वो भूत ल कथे, "मोला महल अटारी नहीं चाहिए, न कपड़ा लत्ता, न कोई प्रकार के सुविधा नहीं, उही सुविधा ल छोड़ के मैं साधु बने हूँ। अब का चाहिए?" कथे, "एके ठन चाहिए।" का? "मोला राम के दर्शन करवा दे महाराज।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूत ह कथे, "मिही नहीं करे हूँ, तोला करवाहूँ कइसे? अरे मैं राम के दर्शन करतेंव तो प्रेत योनि में रतेंव का? ये त कइसे करंव?" कथे एक झन करवा सकथे। कोन? हे नी? अरे पूछी वाला जी, पूछी वाला। त पूछी वाला त अब्बड़ अकन हे। गदा वाला, त हाँ, गदा वाला घलोक अब्बड़ अकन हे। अरे डोंगरी ल उठाइस ते, अइसे किहिस तब तुलसीदास नाव धर दिस, बजरंग बली, गजब भगई भागिस ददा भूत ह। भूत पिचास निकट नहीं आवे, भूत पिचास निकट नहीं आवे। महावीर जब नाम सुनावे, महावीर जब नाम सुनावे। संकट कटे मिटे सब पीरा, संकट कटे मिटे सब पीरा। जो सुमरे हनुमत बल बीरा, जो सुमरे हनुमत बल बीरा। हनुमान जी के नाम लेबे तो बड़े बड़े भूत प्रेत मन सब भाग जाथे। भूत पिचास निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये हनुमान चालीसा हर झन ल याद होना चाहिए, हे नी भाई? हमर हिंदू धर्म के सब, अरे अपन बर तो कम से कम याद कर ले। छोकराच मन ल पढ़ना हे अइसे बात नहीं, माता मन घलोक याद करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एकर साखी हे, ये हनुमान चालीसा ल जे पढ़थे, वो सिद्ध हो जाथे ददा। होय सिद्धि साखी गौरीसा। शंकर जी कहाथे, ते हनुमान चालीसा ल पढ़ के देख, मैं तोला सिद्ध कर दूहूं रे। शंकर जी कहाथे, होय सिद्धि साखी गौरीसा। गौरीसा कोन ल कथे? शंकर जी ला। कइसे? अउ शंकर जी साक्षी हंव कहाथे, ते हनुमान चालीसा के पाठ करके देख, तोला सिद्ध नी कर दूहूं त नाम बदल देबे। त हनुमान चालीसा के पाठ करथे, वो आदमी सिद्ध हो जाथे। अउ सिद्धि हे, एक ठन सिद्धि तोला मिलही, तहन अपने अपन आ जाही। ते हनुमान चालीसा शुरू करके देख, हम अजमाए हन तब कहत हन, जय हनुमान ज्ञान गुण सागर। ओतकी याद होही ना, दूसरा दिन नहाबे, फेर उही ला पढ़, एको कड़ी अउ बढ़ जाही। 8 दिन ले पढ़बे, 8 दिन ले बिना देखे तोला हनुमान चालीसा याद नी होही, तब मोला कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अपन रक्षा बर तो कम से कम ओला, हाँ, पढ़ सकथो। नहीं गा, हनुमान जी ल महिला मन नहीं, अब भाई ओकर समय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहा खोल ले, शुद्ध हो तो ओतका जुवार ते पढ़ ले, कम से कम आत्मरक्षा बर तो पढ़ सकथस। होय सिद्ध साखी गौरीसा। शंकर जी कहाथे, जे हनुमान चालीसा पढ़थे, वो सिद्ध हो जाथे, ओकर साक्षी मैं हरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, बड़े बड़े संत महात्मा मन का मंतर जंतर सीखे ल जाही, इही में एक मंतर ल उठा देथे ओमन, हे नी? साक्षी मान के शंकर जी के नाव ले कहि दे दिस, तो वो सिद्ध हो गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास महाराज कथे, हाँ, तुलसीदास कहे लग गे, मोला राम के दर्शन करना हे, तब ओकर दर्शन हनुमान जी करवा सकथे। त कहाँ रही? जेकर कथा होथे तेकर आथे, अउ सब ले पाछू जाथे। सब ले पहिली श्रोता हे हनुमान जी, अउ सब ले पाछू जाथे। त एक जगह कथा होत रहे, तुलसीदास पहुंचिस, त कोढ़ी बीमारी वाला ह बइठे रहे ओकर गा। ओला देखिस, कथे, "ये ह थोरे हनुमान जी होही, बीमार हे ते।" सब झन चल दिन, महाराजो चल दिस, तब ले वो कोढ़ी वाला टरे नहीं गा। वो तुलसीदास ला देखे जातिस, तब मैं जातेंव। तुलसीदास रेंगे ल धरिस, तब उठिस। कथे, "हो सकथे आय रिहिस होही, त उठे बइठे नी सकत होही।" काली बिहनिया ल आहूं किहिस गा, बेर उगते बान बरत पहुंचिस तुलसीदास। वो बान बरत के पहिली तो आके बइठ गे रहा घउहा। कथे, "कतका जुवार आ जाथे ददा।" पहिली श्रोता हे हनुमान जी। आके बइठिस, सब झन कथा सुनत हे, तुलसीदास ओला देखत हे, अउ वो घउहा केवल कथा से मतलब, दूसरा से कोई मतलब नहीं। सब झन उठ के गिस त तुलसीदास, हाँ, बइठे हे, वो घउहा बइठे। उठत रहे तुलसीदास, चरण ल धरे ल धरिस, कथे, "झन छी भइया, मोला कोढ़ी होय तहू ल हो जही।" कथे, "नी छीहूं त बीमारी हो जही महाराज, मोला दर्शन दे दे।" कहिके वो बीमारहा के चरण ल पकड़िस गा, पाकू बोहात रहे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब चरण ल पकड़ लिस ओकर। देखो, कोई चीज में खिन्नता करबे ना, तब फल ह प्राप्ति नहीं होय दाई ददा। हव। सुफल भगत, एहे मन जंवारा बोइन पांचों पांडव मन। जंवारा, अउ जंवारा बोइन पांचों पांडव मन, तब पंडा कोन बइठे रहिसे? कन्हैया। देवी देवता के बात ला, कन्हैया पहिली पंडा बइठे। आजकल के पंडा थोरे, वहाँ काजू किशमिश खाबे, सेव नानो, दूबी रस नानो, दही नानो कथे, अइसन पंडा नहीं। हाँ, एहे बइठ गे कन्हैया। अब पांचों पांडव मन, हाँ, जंवारा बोइन ददा। तब ये जग ला रचे हे महामाया, जग पांडु गा राजा, जग ला रचे हे महामाया हो माँ। जग ला रचे हे महामाया, जग पांडु गा राजा, जग ला रचे हे महामाया हो माँ। जग ला रचे दुर्गा माता आए हे। जग ला रचे हे महामाया, जग पंडू का राजा, जग ला रचे हे महामाया हो माँ। जग ला रचे हे महामाया, जग पंडू का राजा, जग ला रचे हे महामाया हो माँ। ओ जग ला रचे हे महामाया हो माँ। जग ला रचे हे महामाया हो माँ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पांचों पांडव मन जग रचे रहय, अउ जग रचे हे ना, हाँ, त सुफल भगत के आए बिना जग ह सफल नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? सुफल भगत के आए बिना जग ह सफल नहीं होय किहिस कन्हैया। त सुफल भगत कोन हे कन्हैया? अइसे कथे, त कुंती माता के गुरु हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माता कुंती के गुरु हे सुफल भगत। त कहाँ मिलही? कथे जा भीमसेन तें आनबे जल्दी। अइसे किहिस गा, भीमसेन बाढ़े लग गे, जय हो पवन देव, थोरकान हवा आन देव, सन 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 सन। एक कदम इहाँ त एक कदम गए गांजर में, अइसने रेंगई आय वो। चले लगे सुफल भगत, कहाँ हे? उहाँ जा, नइ हे गा, वो तब भी निकलिस हे। फेर उहाँ जा के हिमालय में चल दिस वो। त सुफल भगत बइठे हे, त पाकू बोहात रहय, परीक्षा लेना हे। पाकू बोहात हे, अउ पाकू बोहात रहय, त ओकर आने बिना ए जंवारा हे नी, सफल नहीं होय केहे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करां? तब कहे लगे, सुफल भगत कहाँ हे गा? कथे, ई तो हे सुफल भगत, पाकू बोहात रहय। हाँ, भीमसेन देख के खिनमिना गे, हे भगवान, एकर जाए बिना जंवारा बोहेन ते सफल नहीं होय। अब ये सुफल भगत हे कथे, अउ देखबे त इही पकवाहा हे, कइसे करां? अइसे किहिस गा, सुफल भगत कथे, बेटा, मैं रेंगे बुले नहीं सकों। कुंती के बेटा अस गा? कथे, हव। अउ जंवारा बोहे हन, तोर जाए बिना सफल नहीं होय, कहाथे कन्हैया। अउ तोर लेगे ला आए हंव, कथे, मैं रेंगे बुले नहीं सकों बबा। अब तुमन कहीं लेगहू चल दूहूं, भीमसेन तो इसने आए कामे गा। ले तोला खांध में बइठारहूं किहिस गा। खांध में बइठारिस ते पाकू बोहाए दा। सरी पाकू, अउ सरी पाकू बोहाए ते भीमसेन आँख ल मूंदे, इच कर बइठे त नहीं बस सही हो। खांध में बइठे ते, कइसे करंव कहिके, ये पार बइठे, हव, ये पार बइठारे, यहू डहर बसौना, यहू डहर बसौना, सरी पाकू बोहा गे, अंग भर पूरा पीपे पीप। सुफल भगत ल लानिस, हव, खिनमिनात हे, हव, कइसे करंव, लेगे बिना जग